आप मन के घर मतलब यही है, नहीं? यही है। नाम धुरवा राम मरकाम है। जी। बचपन, जन्म स्थान? मोर टिकरी पारा। यही? यही से। यही स्थान है। हाँ। तो आप मन कला के क्षेत्र में दादा कब से शुरुआत करा? का है कि हमन पहले हमारे यहाँ बाबू हा, हमन जवारा गीत गाय जान, जेन जवारा बोलथे नहीं। हाँ, हाँ। तो जब गीत गाय जाओ मैं, हाँ, तो मोर यहाँ बाबू तो फिर होली तिहार मना। तो ऊ मन वो समय मोला देखे। हाँ, हाँ। मोर यहाँ बाबू कहा चल जाबे नहीं की। हाँ। मोर यहाँ दादा। हाँ, हाँ। ओकर बाद इतना बेहतरीन कलाकार सीख गए ना मन। वो अच्छा अच्छा आदमी है, कहा है, अच्छा अच्छा करे सर यार, अब गाते नहीं है गुरु जी, तो मैं क्या कर रहा हूँ, है नहीं भाई। तो हारमोनियम खुद बजात रह, गात रहा? नहीं, नहीं, नहीं। हाँ। मैं हारमोनियम, न तबला, कोई चीज नहीं बजाऊँ मैं, सिर्फ आवाज से गाना। ऐसा? हाँ, हाँ, जैसे आप लिख के ले जाओ गीत, धुन बनाना मोर काम। धुन के धनी हूँ यार। तो जैसे मान लीजिए आप बजाते नहीं हारमोनियम, आओ, मैं मेरे बैठे। तो धुन कैसे, मतलब वो वादक को बताते हैं आप कि मतलब जाओ जी, पूरा संगीत हम बनाता हम बोला। हम बनाएंगे वो गीत के धुन, फिर संगीत दिवाएंगे, यहाँ ऐसा बजाओ करके। तो आप मन कार्यक्रम देहे बर कहाँ कहाँ जात अब रहो? एक चीज है ठाकुर साहब, आप ठाकुर हो ना? हाँ, ठीक है। तो मैं है ना अपन जिंदगी में हबीब तनवीर एक झन रहिस हे, बहुत बड़े कलाकार। मैं ओकर संग गे हूँ, 6 महीने तो दिल्ली में रहे हूँ। सिर्फ अभिनय सीखे बर, गाय बर नहीं, मोर संग में गे रहिस दिखे भाई। अच्छा, दिल्ली। दिल्ली। फर्स्ट। मैं नहा जाए तो वो। ओकर बाद हमर प्रोग्राम लगे। तो पंजाब के पांच जिला, पटियाला, जालंधर, अमृतसर, वहाँ गए। ओकर बाद तो मैं डांस ग्रुप के साथ रहिस? हाँ, नहीं, मैं सिर्फ अभिनय करे बर। हाँ। सिनेमा की कहानी, मैं राजा बना हूँ। हाँ, अच्छा। दाऊ, दाऊ। हाँ। दाऊ गा? हाँ, हाँ। दाऊ बना। हाँ। अरे बाप रे, वो हम देखा। हाँ। वो कहा है, वास्तविक मरकाम तोर जैसे कलाकार रे भगवान होए रे बाबा, कैसे ढंग के छत्तीसगढ़ में, मैं कहूँ छत्तीसगढ़ मोला अच्छा लगता का भेज, भेज ऐसे कहूँ। अब नहीं रहूँ तोर करके। और आज के मर गयो। तो वहाँ से मान लीजिए भोपाल से दिल्ली से आया आप, नहीं? जी। तो फिर का मतलब होइस कि अब आकाशवाणी में देना चाहिए कार्यक्रम? वो बात नहीं, हम तो पहले दे दे रहे हैं। अच्छा, वहाँ जाए से पहले? हाँ, ओकर पहले नहीं समझ आकाशवाणी। ओकर बाद भी सुनो। अरे कनिहा मा तोर करी धन और पाँव मा सांटी तोर। अरे मुड़ मा बोहे मरकी, हिरनी कस आँखी तोर। अरे माँ का मोहनी डारे ना, का जादू डारे ना, और का लहरिया तोर। कनिहा मा तोर करी धन, और पाँव मा सांटी। सुना जी। अरे का करी डारे, का कर बुध में आ, हाय रे, हाय रे, का कर बुध में ना, हाय रे, हाय रे, का कर बुध में ना, अन्न पानी नहीं सुहावे गवारा। हाय रे, हाय रे, तोरे की सुध में ना, हाय रे, हाय रे, तोरे की सुध में ना, ई माँ का मोहनी डारे ना, का मंतर मारे ना, अउ चाल लहरिया तोर। कनिहा मा तोर करी ढंग, अउ पाँव मा सांटी, पाँव मा सांटी, पाँव मा सांटी। हो गए सर? चल संगी देवता ला मनाबे गाना ला वहाँ अमरकंटक जाके जोड़े रहो कि कैसे से आप मन मतलब? ओ होइस का हमारे यहाँ, हाँ। हमारे यहाँ लेखक है ओखर, वो कैलाश गिरी गोस्वामी जी। अच्छा। यही नर्मदा तीर में। हाँ, हाँ। वो किथे कि मरकाम जी एक गीत लगाओ। गीत ला लिखिस वो है, मैं ओकर धुन बनाए, ओकर बाद संगीत डाले हूँ उमे, और आकाशवाणी रायपुर से फिर गाए। तो हमन गा रहे हैं ओला, वो गीत इतना बेहतरीन तक नहीं। रामायण में चले, नाचा में चले, तो मैं कहूँ, अरे बाप रे, मैं खुश हो गया हूँ भाई। हर आदमी पसंद करथे गीत ला। तो गाना ला थोड़ा गुनगुना के सुनाओ ना हम लोग। ऐसे। हाँ, थोड़ा सा। तब अब एक दांत वात धोए नहीं बेटा, पर अब सुनावत हूँ, है ना? तो हमन वो गीत ला धुन बना गायन गा। तो चल संगी देवता ला मनाबो। वाह। चल संगी देवता ला मनाबो। अरे मया के फूल ला चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो। वाह, वाह। चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। नर्मदा गंगाई नरोधी, सुरही बांध नहाबो। वाह। हाँ? अरे गरगरा के महादेव के दर्शन करके आबो रे, आबो रे, चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला, ऐसे वाह। नहीं, हमन गाए। वाह। ये लगभग कौन सन में एकर रिलीज करे रहा आप मन रायपुर में? वो रायपुर में, वो पहले हमन जन समय गायन ना, वो समय तो गा बहुत पहले गीत हे वो हा। है ना? हाँ, मोला खुद याद नहीं रहा है। लगभग वही हाँ। 30-35 साल पहले। हाँ, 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 हाँ। थोड़ा ठुमक दीजिए चाचा, दूर से बड़ा। नचवा दे तो यार एकदम। थोड़ा सा और, थोड़ा सा। क्या बात, आप तो पूरा पूरा भाव कर रहे हैं। आप तो बिल्कुल जवान लग रहे हैं आप, 18 साल को। कलाकार का कोई उम्र नहीं होता ना। क्या बात है, क्या बात है। क्या बात है।